लेकिन राजकिशोर भैया के धन्यवाद दिहल जाए। गीत बड़ी सुंदर हो हमारे माइयों बहन लोग सुन ले बा सही बात। यही धरती के लय हाँ हाँ भोजपुरी के शेक्सपियर भिखारी ठाकुर जी के लय पर आई गीत पारंपरिक हो एमे केहू गीतकार के भूमिका नहीं थे। लेकिन आज से 7 साल पहले गौनी उमेश जी हमारे चाचा हैं तरंग कंपनी के मालिक तो जब गा देनी तो भाई ओकरे का कहे हिट ना भई ना हिट तो कुछ दिन खातिर होला सही बात। ई चलते रही मारला के बाद वायरल भाई। पियावा परदेश जाता रहन हाँ जी तो मेहरारू कोनो समय में कहले बड़ी बतिया कि गवना अरे करवलो ये पिया हो घरे बैठवलो वाह वाह अपने तो गई पिया हो हाँ जी पूर्वी बनी जिया हाँ केकरा से हंसब पिया हो पिया हो केकरा से बोलो बोलो आ केकरा से कहब ये पिया अपना दिलवा पति पति देव चिट्ठी के जवाब भेजलन कि ननदी से हंसी हो गोतिनी से बोली हो बोली आ देवरा से कही हो धनी हो अपना दिलवा के बतिया बाकी भजनवे में कहले बड़ी अरे मावा लोगो वाला पिया हो महुआ रे लोगो वाला कहे ना लोगो वाला पिया हो अरे कहे ना लोगो वाला पिया हो दुनिया के मछिया कहे ना लोगो वाला पिया हो दुनिया के मछिया हमारे प्रमोद भैया के पुत्र हैं अच्छे परिवार से बात हमारे के आशीर्वाद दे अरे मामा लगावला ए पिया हो मामा लगावला पिया हो बहुआ लगावला कहना लगवला पिया हो अरे कहना लगवला पिया हो दुनिया के मछिया कहना लगवला पिया हो दुनिया के मछिया गोविंदर चाचा नेवाजी टोला से हमरे के आशीर्वाद दिले बनी वहाँ के पुत्र बनी विकास भैया 17 जनवरी के वहाँ के द्वार पर प्रोग्राम प्यारी देश तनी देखे तो हम की है लइया होई बाकी ओकरा के बदल के कह अरे फरल न मोर पाना निमिये हो घरवा माई के निमिये दुआरा भावे नाही को बहु इनका हो बड़ी पीपारा
भावे नाही कबहू इनका पकड़ी पावा अनार लगवला पिया हो और हौल लगवला पिया हो और हौल लगवला कहना लगवला पिया हो कहना लगवला पिया हो छोट भाई शिव कुमार बिक्कू जी की ओर से हाँ जी पुलिस भैया आशीर्वाद दिले बनी वाह